नमस्ते प्रणाम। हम भोजपुरी गायक अमन दुलारा आप सभी के गोर लागतनी। और हमने के बहुत अच्छा एक सीरीज आयल बा आज़ाद फिल्म्स पे जब से हुई है शादी, जेमे यहाँ के हमारे चाचा जी बानी अतुल चाचा जी, और यहाँ के कोर्ट मैरिज कैले बानी, तो ऊपर से लव मैरिज कहानी गड़बड़ा गइल बाटे। आगे आप सब देखम जा आज़ाद फिल्म्स पे। जय माता दी, हर हर महादेव, जय सुषमा। तो लइकवा का विनती सुन लल जाओ, आज़ाद फिल्म पर वाले जाई, ओकरा के लाइक करी, सब्सक्राइब करी, फॉलो करी, खूब देखी। ये हमारे भतीजा हुए, आप फिल्मों में हमारे भतीजा बनल बड़े, आप बड़ा खतरनाक एक्टिंग कर लें, शानदार गाना गावे। तो हम गानों सुनाओ तनी, एक कड़ी बाबू तनी गा दे कोनो गाना, कौनो कि मरही के बाटे ता मरदा न जान से, मरही के बाटे ता मरदा न जान से, कहे के मुआवेलू नजरिया के बान से, कहे के मुआवेलू नजरिया के बान से। यह नजरिया के बाण जन मरलब हमरा के और में लव क के हम जन कोर्ट मैरिज कैले बानी, ओकरा दुख भरी कहानी बा भैया। नजर के बाण से दूर रहो, ठीक बा जी। आ जाओ फिल्म पे जाइए, आप लोग देखिए भैया। चलो दुख सी रख के हाथ खतर हम